हाय फ्रेंड जुहार जी माँ सुनले केनता अच्छे आपने आशा करती भगवान कृपा आपने भरे थी आम भी समस्ते घरे अच्छे तो चलो आज ब्लॉग के न्यू स्टार्ट करमा मुई मिता आपन को स्वागत जनाऊे नृत्य कुकिंग एंड ब्लॉग चैनल आज का तो ना कहू ना सका उठला बेलू सी गोटे पर गोटे गोटे पर गोटे जन घर के आसुचन भी आज्ञा से जीवी चा थंडा ले टटी टी खेर खेर आउे मुझ चाह बनाबार थी इति से करते मोर कि भी काम नहीं हबार ताली और यहाँ देटा टाइम हो गला 10 के 10 मिनट अच्छे और यहाँ दे गधा पधा सारिकी गधा पधा खाली सारिके कपड़ा तो सुखे आई काम नहीं सारबार ताली रंधा बार तो किसी नहीं करबार ताली भात पैंट भी जस्ट बसई दीछे चाह पैंट भी नहीं पीबार ताली और आज बादल बादल पूरा करुचे थंडा थंडा लगुचे भल लगुचे तो मुझ रंधा बढ़ा भी किसी नहीं करवा चाह पैंट पीबी और 4 थर 5 थर जहाँ बना थी आज मुझे ये लेट ही भी है तो जड़े पर जड़े आउे बोले लुकर भी तो काम किसी ना हुई ना बोले आज्ञा से बिजी हो गले मुई भी हमें मैंने किसी कर पाली तो यहाँ से सब काम मुझे सारीचे आउे यहाँ से रंधा बड़ा जेनटा करमी करमी आज जेनटा भी करमी आपण मैं सेयार करमी प्लीज भिडियो के कंटिन्यू करूँ आउ भल लगे प्लीज लाइक टे करदे आउ चेल जेन मैंने भी नुआ अच्छे प्लीज सब्सक्राइब करदे आ भिडटा के देखे तो चलू देखमा के पार्टा अच्छे पूरा एकदम मस्त लगुचे थंडा थंडा आउ पूरा सब कुआ बादल बादल कर दे कल थानू संध्या तो पवन होता वर्षा भी टी है बेसी ना ही कम है बाकी पवनटा बहुत टी है आउ यहाँ भी हमें ही पूरा मैंने बादल बादल करे आउ सब कुआ पूरा के जानून देखामी मुझे आपण मन को तो जीमा जो यहाँ रंधा घरटा तो के देखामी आपण मन को तो ये देख के दिशे पूरा सब आड़े पूरा बादल बादल हो जाइए न पूरा एकदम आ मस्त पवन भी दौचे बढ़िया लगुच यहाँ देखन के पवन दौचे जी आ पवन लगे बोली पूरा बढ़िया लगुच भी और कितने सुंदर पूरा पैक कर भल लगुच बाहर तो पूरा देखन कपड़ा तो ये सुखी अधा पड़ी पड़ी गला अलग भी दे अधा सुखुचे पूरा सब ना सुखवा आउ देखन पूरा के बढ़िया लगुच पैकटा तो आज रंधा बड़ा यहाँ दे करमा तो चाउल लगे दीछे मुझे यहाँ दे आईटा देखु आज्ञा गोटे लाऊ आन पूरा लंबाटा आ मत लाऊ भल लग्सी तो आज्ञा मझी मझी जद भी बजार पहले आनसन तो यहाँ बजार दिन आनी शुक्रवार हो गलान है क्या करें आज्ञा भी नहीं रोते घर से बिहा घर इनु सेनु हो छुआ मैंने भी नहीं तो रांधवी बोले जेन तुन तो प्राय छुआ मैंने नहीं खात है नहीं रांधते तो भाली जी आज का यहाँ रांधमी बोलिकी तो यहाँ काटमी है आनचे आउ मैंने लाऊ सतलाटा बहुत टेस्ट लग्सी बढ़िया लग्सी मत तो बहुत भल लग्सी बाकी बेसी हाँ मैंने मिर्चा मसला देकर हाँ बेसी कि नहीं करे नॉर्मल सतली सी बहुत टेस्ट लग्सी हाँ करे बोले आ लाऊटा देह लगे भी भल है मैंने लाऊटा खाए बोले तो हेती लगे बोली मुझे देखूँ प्राय आज्ञा को नहीं बोलसी जिते बेले बजार मिलसी तो ये टाइम देन हेती लगे बोली आई के यहाँ रांधसी जी आपड़ो के कंटिन्यू करूँ आ के रांधसी के रांधसी जी भल लग्सी से जानपारे तो ठीक अच्छे मुझे यहाँ देटा कटाकुटी करमी कटाकुटी कर सारे फिर रंधा बड़ा जेनटा करमी जेनता करमी आपण मानक देखामी तो देखन भिडटा लाऊ के यहाँ काटिद दुई घुण कर छाची छुचा टी दमा छाची दमा छोट छोट कर काटमा कसीटा बेस टाइट नहीं बढ़िया होती आईटा संतुली बोले बहुत कम हो जाए पूरा गोटे पूरा संतुली अधा अधा कर करें सबको ये संतुली देमी छाची बाटा नहीं थे तो देखनी ये छाची देना एंता अंदा कर जेनटा कसी पूरा बढ़िया जल्दी छाची हो जाए आज जेनटा मैंने टी बतरी जाइए तो बतरी जाइए से टाइम लग्सी छाचवार लगे कष्ट है तो यहाँ देखो कितने सुंदर पूरा छाची ही जाए आपर टे सब के छाची देना
তো এটা দেখুন আউ কি চার ফার্ম করে দিলি আর তারপরে মঞ্জি মানে যেন অছি এটা কাঢি দেব এমতা করি আর এটা কাঢি দিয়ে কি সবটু পুরা পুরা ছোট ছোট করে কাটবা বেশি বড় করে না কাটো যেত ছোট করে কি কাটবে এতকি বড়িয়া জলদি সতলি হয়ে যাবা আমি এটা সিঝা নেই কি কিছু এমতা না করে মানে খালি সতলি দেবি সতলি করে রাঁধনি তো দেখুন এটা এমতা করে কাটি দেব তারপরে পনকির এটা কাটবে জলদি হবা বলিকি তো দেখুন পুরা এমন ছোট ছোট ফোঁড় করে করবে এটা এই পুরা এমন ছোট ছোটটা হান্দা করে সবই কাট এটিকে দেখা তলকে মতে না দেখা এটা দেখুন সব লাউকে কাটি দিলি আর এটা গোটে ছোটে আলু দিয়ে দিচ্ছে আলু দেলে বি চলবা না দেলে বি চলবা নিজের মনে বাকি খালি লাউকে সন্তুলিবা আর বহুত কম জিনিসের মি কেনা টেস্টি পুরা হওয়া আর কেনা সন্তুলিমি যে দেখুন আর আলু গোটে এটা দিয়ে দিয়েছে ছোট্টা গোটে আলু আর লাউ দেখুন এতকিটা দিশুছে হলে সন্তুলি দিয়ে গেলে পুরা বহুত কম হয়ে যাচ্ছে তো ঠিক আছে যে যা করমা এটা সারিলি না ভালিটা হ্যাঁ আমার বলে হয়েছে ফের বিদ কথা তো এটা দেখুন করে বসাই দিল না তেল দিয়ে দিয়েছে আর এতে জিরা দেওয়া তেল গরমে ভালো তারপরে জিরাকে দিয়ে দেওয়া কঞ্চা মিরচা নেন মনু যেতিলি বলে শুকা মিরচা দুই তিনটা দিয়ে দেবি আর কিছু এতে হেনতেই নেই জিরাটা ফুটি গলা পরে এটা দেওয়া দুইটা শুকা মিরচা দেবি আর লাউ তুনটা পুরা বহুত বড়িয়া লাগছে বি এটা মানে খাইবে বেলে মানে যাকে যেন কয়েছেন না এটা মানে হ্রুদ বেমার হয়েবা তো তাহাকে তার সেগুলি ভল হয় বাল যদি বি ঝড়ুছে সেগুলি ভল হয় তারপরে যদি বি ঝুমরা ঠিকসে না লাগুছে সেগুলি ভল হয় এটা মানে যদি বি খাইবে বেলে আউ এর জুসটা যে পি পারুছে সবুবেলে তো তো বড়িয়া হয় সেটা পি পারলে বেলে হলে সবুবেলে আমি মিলুছে কে যেতবে মিললা ফের বি খাইবার কথা বহুতটা এর মানে বেনিফিট অছে আহরি যেতকিটে অছে যে না কহুন কেন কেনটা কহমি তো হেতিলে বলি মতে এটা ভাল লাগছে মুই হেতিলে বলি মঝি মঝি যেতবে মিললে মগাসি আর রাঁধছি তো দেখুন এটা জিরাটা ফুটি গলা না তারপরে মিরচাকে দিয়ে দেওয়া এটি আর এটা মেরসিঙ্গা পতর ধুইকি রখিছে এটাকে দেওয়া আর এটা সব ঝুঁকি দেওয়া রখিছে তো এটা সব লগিয়ে দেওয়া এটি আর এটি বেশি মিরচা মশলা এমতা দিয়ে নি পুরো একদম যেটি সাদা সিম্পুলে হেনা হিসাবে সন্তুলিমা তো এটি মুই কিছু না দিয়ে লসুন পিঁয়াজ কিছু হেনটাই না দিয়ে পুরা নর্মাল বনামি আর নর্মাল বনালে বি বহু টেস্ট লাগছে এটা ভাতে রুটি যেমনি খাই পারবে তো এটা সব প্যান ছানি ছানি এমতা করে দিয়ে দেওয়া আর তাপরে পুরা ভাল ভাবে টিকি ঢাপি দেওয়া ঢাপনিটা আর তারপরে সিঝি দেওয়া টিকি প্যানে আর আমি এমনি প্যান পুনাইছি না দেখি প্যান তো এমনি বাহারবা তো কিছু আমি নেই দেব তারপরে প্যান প্যান টিকি মরলা পরে তারপরে যেটা দেবার কথা দেব তো দেখুন এটা সব দিয়ে দেবি আর তারপরে ঢাপনি ঢাপি দেওয়া এটা হোক থাক পাঁচ দশ মিনিট বাদ পাঁচ মিনিট বাদ তারপরে ফের খুলমা সিঝু তারপরে কম কম আজরে সেটা সিঝু তো তারপরে সিঝিলা পরে ফের যেটা করমা আজ দেখমা কেতকিরি হেই সিজে তো দেখুন সতলি কি কেতে কম হয়ে গলান এটা আর টিকি সতলি হওয়া তাহলে পুরা এর মানে যে প্যান বাহারুছে দেখুন প্যান এটা আছে তো এই প্যানটা পুরা শুকবার তো হেনতা পত্রে করমা আর প্যান এটি দিয়া না লাগে পুরা তার প্যানরে হি সেটা মানে সিজি সিজবা সেটা হবা তো দেখুন এটা কেনতা হেলান হচ্ছে তারপরে ইহা দেমা এটি হলদি আর তারপরে মির্চা গুঁটিকে দেওয়া আর তারপরে এটা সবকে ভাল করে মিশাই দেওয়া ফের ঢাপি দেওয়া টিকে আর টিকি হেলা পরে তারপরে টমাটর দেওয়া দেখুন ছতলি কি আর কেতে কম হয়ে গেল তারপরে এটি নুন দিয়ে দেওয়া
आ पैन बाहर थला जे हेतली मिनु ने दे थी तो यहां दे नून टिके दे रमा जेस की लागबार भर तो आ नून दे देला तो फिर आउट की पैन बाहर वाइटा तो तबरे फिर इटे के सोत जेमा आ देखुन कमी कमी केते कमला ना पूरा सोतली खाली पानी पानी माने तर जिन पैन बाहर बा सेती ही सोतली माटा इटा देखुन हे गला ना तबरे यहां दे पात्र हटा देना इटा गुटे काटी थिनी है गला ना बोला आउट की हवा रोचे तले इधर दे गिरी तापर फिर टिके इटा सोतली है भाई थी साये अब यहाँ दे थी गुण मसला मिक्चर जिन डा दबार को तापर टिके देना इटा मैं जीरा गुण दे दो छे तापर धनिया गुण टिके दमा बेसी नहीं बेस है गला आ किछ नै दो बस खाली तापर एटा सोतली हेबार छै आउ टिके पूरा भल भाबे सोतली हेबा तापर जे एटा उतरानो त एटा जे होय ताली आउरी हेबा ताली त देखो एटा तापर मसला के भल भाबे मिसै दउ छै आ तापर फेर ढापी देबो त देखो नि एटा हमर लाउ सतला पूरा हे गला आ केंदा सुंदर हे छै देखो पैन पुना में किछ नै दे आउ हेंते ही सुखा सुखा पूरा खाली सौतली है आउ इटा हैला आउ रंधा बड़ा मिसो सेज दिन जिन जिन टा करवार कथा तो करी कुरा सारी ना यार कोड़ी टिके बने दी छे आउ बोरी टिके भाई दी छे आ इटा कोरी छे तो हैला एतकी थी रंधा बड़ा तापर खाना पीना करमा फिर तापर कथा हमी तो ठीक अछि फ्रेंड आज रो वीडियो के एतकी थी एंड करमा आउ फिर गुटे नेक्स्ट वीडियो रे देखा हमरा।